वर्धयैनमेनं वर्धय वर्धयैनं महदे महदयेनं वर्धय वर्धयैनं महदे एनं महदे महदयेनमेनं महदे सौभगाय सौभगाय महदयेनमेनं महदे सौभगाय महदे सौभगाय सौभगाय महदे महदे सौभगाय विश्वे विश्वे सौभगाय महदे महदे सौभगाय विश्वे सौभगाय विश्वे विश्वे सौभगाय सौभगाय विश्वेनमेनं विश्वे सौभगाय सौभगाय विश्वेनं विश्वेनमेनं विश्वे विश्वेनमन्वन्वेनं विश्वे विश्वेनमनो एनमन्वन्वेनमेनमनुमदन्तु मदन्त्वन्वेनमेनमनुमदन्तु अनुमदन्तु मदन्त्वन्वनुमदन्तु देवा देवा मदन्त्वन्वनुमदन्तु देवाः मदन्तु देवा देवा मदन्तु मदन्तु देवाः देवा इति देवाः शतमानं भवति शतायुः पुरुषः शतेन्द्रिय आयुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठति।